नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरें जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे घोटकी में खबर ॾींदा हलूं त गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल उमरडो में बेले खाते यूथ ऑफ घोटकी पारां वणकारी मुहिम जे सिलसिले में शानदार तकरीब कोठाई। तकरीब में पीपी घोटकी तालके जे सदर मीर हमजा खान संदराणी, डिप्टी डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर सैयद मुजफ्फर अली शाह, डिविजनल फॉरेस्ट ऑफिसर सैयद आमिर शाह, स्कूल जो प्रिंसिपल रियाज हुसैन कलोड़ो, मोहम्मद बख्श ऐं ॿियनि शिरकत कई। इन मौके ते पीपी तालके घोटकी जे सदर मीर हमजा खान संदराणी, डिविजनल फॉरेस्ट ऑफिसर सैयद आमिर शाह ऐं ॿियनि खिताब कंदे चयो त वण ज़मीन जा ज़ेवर आहिनि, वण लॻाए धरती जी सूंह ऐं तोबिया में इज़ाफ़ो करे सघिजे थो। हिन चयो त नौजवान पारां शुरू कयल वणकारी मुहिम खे कामयाब करण लाइ सभिनी सानियावंदनि खे अॻिते अचणो पवंदो। अहिड़े अमल सां सेहतमंद फिज़ा क़ाइमु थी सघंदी ऐं मुल्क सरसब्ज़ पिणु थींदो। वण लॻाइण सां माहौल जी आलूदगी घटि थिए थी ऐं ऑक्सीजन में इज़ाफ़ो थिए थो। आख़िर में मेड़ाके में मौजूद सभिनी महिमाननि खे वण पोखण जो अज़म वरितो वियो। इन दौरान स्कूल जे इताते में पिणु वण पोखिया विया आहिनि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।